तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो संगवारी हो, ड्यूटी निकल गए हूँ। अब दुल्हन मन अघवा गे गैस ला धर के बहुत दे। अब आज जाके दिखाते हैं क्या काम करना है, चल देखते हैं। चलो तो कन्वेयर के काम है, ओ डहन टांगा छो दे, ओ डहन हमन कसत हन नट बोल्ट ला, ओ डहन टांगा छो दे। संगवारी हो, डस्ट कन्वेयर अब भरा गया है, डस्ट पूरा फुल। ओ डहन वी बेल्ट चेंज करे बात है, वहाँ दे कैसे रेंगत तेल देखो, तरमी तरमी रेंगे लागत है। ए डहन खाली करा से करा। अरे वो अभी देखात कतिक ऊपर में काम करत हे, तेला अभी गियर बॉक्स से काम करत हे। वहाँ दे हे, और नीचे ले देखो कतिक गहरा है, कतिक ऊपर में काम चलत हे अभी। बैठे हो, फर्स्ट वाले कन्वेयर है और दूसरा है, दूसरा में चलत काम है। अरे वो अभी हमें कुंवारी देखे बर, अभी यहाँ चलत लोडिंग है, अभी देखात हूँ तुमन ला। ये दे लोडिंग काम चलत हे, लोड करत हे, ओ डहन एक ठन बड़े बड़े पथरा मन ला निकालत हे। ये ब्रेकर लाल वाले हे, ब्रेकर ला हेड रहे, ए दे लोडिंग चलत हे। अउ बिकट गड्ढा हे संगवारी, ओ डहन पानी भरा हे। ऐसे घूम के ऐसे चढ़थे ए डहन ले, ए डहन आथे पूरा। मैं एकर ऊपर में खड़े हूँ।